तो थोड़ी ना आई हूँ, वो तो माँ को। साड़ी तेरे तै मांग्या था मैं? म्हारा करम में ना लिख राख्या पोता पोती खिलाणा। ठीक। सही कहा है। कोई फायदा कोनी हांडण का, जब हमने घर में बळद बांध राख्या है बहू की जगह। सही कहा, वो तो स्याणा पोंची हुई चीज थी, अपणे घर की तो सारी ए बता दी उसने। सारी की? देख, कोई भी बैठा था ना, उसकी किसी बतावै था भिन्न की भिन्न। हैं? और सुई भी कड़ै धरी है घर में, वा भी बता दी। जिद्दे तक कहूँ सूं, ये हांडणा कोई फायदा कोनी। डॉक्टर हमने छोड़े नै, बूझ आळे हमने छोड़े नै, क्यों रुपये लुटाए? ना, सही कह है, इसका ना हुआ बाळक बुळक। ये बहू ने काट दिखा ली। ताई राम राम। अरे ताई नो। माँ। हाँ भाई, आ गई। तू गया नहीं कित ओड़े काम धंधा? ना, मैं तो घर ही था। मेरे बाबू कित रह गया? तेरा बाबू बैठक में बैठा सै। अच्छा, के बताई माँ? बताई, जो सब बतावै हैं, वा इसने बताई है। इसने तो छाती ठोक के कही है, इसका ना होवै कद्दे बाळक। अच्छा माँ, अगला गारंटी ले इस बात की? अरे भाई, वो तो न्यू कहवै, चाहे लिखवा के ले ले मेरे पे, जे इस बहू का बाळक हो जे, काले पे धोळा लिखवा लिए। या बात भी कही है माँ उसने? हाँ। माँ, मेरे दोस्त ने ना कति विश्वास करगी अर जमा अजमासोड़ा बंदा बताया है। उसने न्यू कही थी, कुलदीप यो कह देगा ना, वाए बनेगी। इब तो किम्मे ना हो सका माँ, फिर थमने मेरी जिंदगी बर्बाद करनी थी। अरे भाई, जिंदगी क्यों बर्बाद करनी थी? और ब्याह दूंगी मेरे बेटे ने। माँ, मेरे साथी आळे बाळकां सारे बाळक हो लिए, सारे बाप बन गए, अर मेरे देख कितने माड़े करम। भाई, या के अपणे हाथ में सै, हैं? जामै तो वा आएगी। इब आपां नै जो कोशिश होया करै वा कर ली, डॉक्टरां कै वा दिखा ली, स्याण्यां कै हमने दिखा ली वा, और कड़ै मरां भाई हम? इब किम्मे ना हो सका माँ इसका। जो उसने कह दी ना, वो तो न्यू लगा ले कति 100 का 100, 101% सही माँ। इस आदमी ने मैं गलत बता ए नहीं सकूं, क्योंकि मेरे साथ के चार पांच बाळक हैं, उनकी माँ, सब किम्मे जावै, उनका पूरा घर के जाणै है। न्यू तो बेरा भाई, सारी निचोड़ करके बता दी बात। ठीक, मैं तो तेरे बाबू ने कहण लाग रही थी, न्यू भी बता दी, सुई कड़ै सी धरी है, हैं? तो माँ, इब के होगा? ओ होणा के है, कहण तो लाग रही, दोबारा ब्याह दूंगी मेरे बेटे ने। माँ, दुबारी तो जिब ब्याह देगी ना, जब या मस्टंडी म्हारा पैंडा छोड़ेगी। पैंडा क्यों ना छोड़ेगी भाई, जब बेरा लाग लिया सारी बात का, दबा देंगे, चली जाएगी अपने घर ने। माँ, आपां ने तो दबांदे आणी घणे दिन हो गए, पर या घोड़ी जांदी तो कोनी। भाई, इब ताईं तो आस थी, पर इब तो तेरे बाबू ने भी कह दी, इस खागड़ी का कोन्या हुआ किम्मे भी। अरे वो भाई रोई जा कड़ै रही है। उरे तो नोहरे का नाम लेके लिकड़ी थी, अक मैं नोहरे में जाऊं हूँ। रोंदी होगी अपने अगले पाछले ने, किते कर दी होगी खसम, और मैं देखूं जाके उसने। पूरे 2 घंटे हो गए, इब लगती उल्टी ना आई, मैं भूखा मरण लाग रहा हूँ आड़े। तू फिर जाके ले आया क्यां तै कोनी, तने न्यू बेरा मेरा माँ अर बाबू तो उड़े जा रहे हैं। अच्छा माँ, घर ने खुले कुआड़ छोड़ के मैं भी लिकड़ जाऊं, कोई हूंज ले जाएगा इसने और घर ने। हाँ, हूंज ले जाएगा। और वो छोरा कड़ै छोटना? मन्ने के बेरा, मेरे तै के बता के गया था वो, जा रहा होगा वो तो। फिर उसने पूछ लेंदा, मैं देख के आऊं उस मलंगणी ने, कड़ै सै वा। चालगी। कित मरै थी, आ जाएगी, कड़ै धर दी ओट उसने। दिखती है कोनी। देख, ओ भाई रोई, देख, इन्ने जमाण लाग रही है। ले, रुक जाए तू मलंगणी, तू, तने जमा ए नी शर्म आंदी। तू न्यू बता, वो छोरा तो मेरा घरां भूखा मरण लाग रहा है, उरे तो इन ढांडियां ने जिमाण लाग रही है। ए माँ, या गऊ माता है, इन्हें ढांडी मतना बोले। माई, देखिए, तेरे तो डर भी गई वा। आजा, ले खा ले। हाँ, खुआ दे, पूज दे इनने। बेशरम, कुछ शर्म कर ले। आज तक तेरा मच्छर भी ना पैदा होया, हैं? तने तो नाश कर दिया मेरे छोरे का। माँ, भगवान सब देखण लाग रहा है, अर कदे ना कदे तो देवेगा वो बाळक। ए कद देवेगा? तेरे गैल आळियां के स्कूलां में जाण लाग गे, कद देगा तू, न्यू तो बता दे मने, हैं? ए बेशरम, कुछ शर्म कर ले उघाड़ी, तेरे जमा ए शर्म कोनी। इतनी सुणने के बाद तो चल जा करे, लेकिन तू बेशरम उरे पड़ी। माँ, मैं तो गौ माता ने रोटी खुआ दे रखी है गौ माता ने, छोरा भूखा मरे घरां मेरा, उन्ने ना पो के दे सकती तू? माँ, मन्ने के मना करी थी जब उन तै बनान की, वे न्यू बोले, "मैं ना खाता, मैं थोड़ी वार में खाऊंगा।" हाँ, इब्बे ना खाता, न्यू कहवै ना, मेरे तै रोटियां की ना बोले रो कि माँ, मैं भूखा मरूं, बेरा नी कड़ै चाल के जा रही है। न्यू सिंगर डोर का तू, मतलब, तेरा के है यो? सारी समझू हूँ मैं, निचली रह ले। माँ, तू चाल घर ने, मैं एक बार रोटी दे दूँ गां ने। किन्ने जाएगी तू? ये ढांडियां कुछ ना देंगी, म्हैस ने देऊंगी, कम से कम दूध तो देवेंगी वो। ए माँ, देखे माँ, भूखी सै, देखिए, आ ली मेरी कन्या ए। तेरे इस डंडे का इसे मारूंगी गट्टे पे, याद रखेगी तू। ए माँ, देखिए, किसे के मुंह का निवाला नहीं छीनना चाहिए। और देखिए, इनकी ना दुआ बहुत काम आया करे माँ। आ रही है दुआ, इब ताईं तो काम ना आई, आगे के आवेंगे, तेरे दो टेकूंगी मैं, सीधी होके घर आओ ले, समझ गई? माँ, दे लेण दे ने, देखिए। माँ, देख माँ, गैल गैल आ गई। ले तू, नहीं तेरे टेकूंगी बुद्धि में। माँ, देख माँ, गैल। फिर देख। भाई, उरे क्यां तै बैठ्या है? नीचे चाल, लाइट आ रही है, पंखा चला लेंगे, उड़े बैठ जाएंगे दोनों भाई। अमित भाई, दुखिया नै अर बाबा नै तो एकांत माहौल पसंद है, अर मैं उरे ठीक बैठा हूँ एकला। तन्नै इसा के दुख हो गया भाई, मन्नै बता दे। इसतै बड्डा दुख और के होगा भाई, जो बाप ना बण सके कद्दे भी। बाप ना बण सके? पर भाई, वा के तेरे हाथ की बात सै? वो तो ऊपर आला के जिस दिन मंजूर होगा, उस दिन सारे काम बढ़िया होंगे। इसमें ऊपर आला के करेगा भाई, जब तेरी भाभी ए कदे माँ ना बण सके। देख भाई, इसमें ऊपर आला की के गलती है, नू तो बता दे। अर के मेरी गलती है भाई, मेरे किस्मत में, मेरे कर्मां रोणा लिखा भाई, मैं किस तरह हंस सकूं? भाई, रोण तै किमे कोनी होया करे। अर रोणा किसी समस्या का समाधान थोड़ी ना है। तू सोच के देख, तू तो फिर भी बाप है, तन्नै तो भाभी समझाणी चाहिए। अरे उसके दिल पर के बीतती होगी, कौन लुगाई इसी हो जो माँ ना बनना चाहती? एक लुगाई का तो सपना होवे भाई, वा माँ बने, वा अपने बालकां ने खिलावे। तो अमित, वा तो फूटोड़े करम लिखवा के ल्याई थी, फिर मेरी जिंदगी तो बर्बाद कर दी भाई। मैं तो कदे बाप बण ए ना सकूं। कितनी जगह माँ बूझां करवाया, कितनी जगह बाबू करवाया, अर सारे किते तो सबने एक ए बात कही है कि थारे घर में कदे भी खुशी ना आ सके, अर वा कदे माँ होण का सुख प्राप्त ना कर सके। भाई देख, पहली बात तो भाभी तेरी जीवन साथी है, तन्नै अपनी जीवन साथी पे पूरा विश्वास रखना चाहिए, उसका हौसला बढ़ाना चाहिए। और दूसरी बात रही जो स्याणे सेवड़ियां की बात, स्याणे सेवड़े कुछ कोन्या होंदे भाई, ये तो अंधविश्वास हो है, स्याणे तो घर खाणे होया है। अमित, किसा बात करे यार, वास्तुशास्त्र तो सदा तै होंदे आए, रामायण, महाभारत जो इतनी बड़ी बड़ी चीज हुई, अरे उनमें भी तो वास्तुशास्त्र का जिक्र करा गया है। तो आज टेम कौन सा है, वो तो देख ले। पहली टेम और किमे था, आजकल तो यो बताऊं, लोगां ने पाखंड बना रख्या, लोगां ने लूटण का एक जरिया बना रख्या है। अमित, कोई भी पाखंड कोनी, के सब के सब पाखंड थोड़ी होया करे भाई। काल भी थी वा चीज, हाँ, नू है, काल 100% थी तो आज 50% है, बाकी भगवान तो आज भी है, आज भी तो लोग मानते होंगे। जो भी साधु संत होया करे ना, उनकी भाई कोई भी बात गलत कोनी पाया करे, उनकी वाणी है ना एकदम सही होया करे भाई। मानूं भाई, साधु संतां की वाणी बढ़िया होया करे, अच्छी होया करे, लेकिन आज का टेम में ना तो वे साधु रह रहे, आज का टेम में वे साधु सुआदू बन रहे हैं। तो उनकी बातां में ना आके तम थारा रिश्ता खराब मत ना करो भाई। अमित, रिश्ता किमे खराब कोनी करना भाई, मैं मेरी जिंदगी तो कत्ती ओत लिया हूँ, और मन्नै ना इसी कोई जगह ही कोनी छोड़ी जड़ै मन्नै जाजा की ना मांगा हो, बालक ना मांगा हो, मन्नै मेरे घर की खुशी ना मांगी हो भाई, लेकिन मैं करूँ तो करूँ के, मेरे समझ में ना आ रही। तू कुछ ना करे, अपना सुथरी ढाल काम कर, बस तू आस मत ना टूटण दे। अरे एक उस भगवान पे भरोसा रख भाई। अमित, आस की बात तो इसी है, तेरी भाभी में के बेरा वा चीज है ही कोनी, वा कर्मां में लिखवा के कोनी ला रही, अक कदे माँ बन सकेगी या नहीं बनेगी। इब तो मन्नै 1% भरोसा कोनी रह रहा उसके ऊपर। मन्नै ना लगता वा जिंदगी में कदे माँ बनेगी और मेरी जिंदगी में कदे खुशी के दिन आवैंगे। भाई, न्यू कहा करे, सुख दुख तो ढलदी फिरदी छाया होया करे। कदे दुख और कदे सुख जिंदगी का हिस्सा होया करे। दुख में कदे घबराओ ना, उसका डट के सामना कर। तू भरोसा रख अपने आप पे, अच्छे दिन जरूर आओगे। और के कहे है यार तू, न्यू कहा करे, देख, 24 साल में तो कुरड़ी की भी बावड़ी थी, थारा ब्याह ने तो सारे 5-6 साल होए हैं बस। आदमी हर एक चीज का सामना कर सका भाई, लेकिन है ना, जब बात उसके ऊपर अपनी वंश बेल चलाण की आओ ना, तो उड़े कती गोड्डे टेक दे भाई आदमी। भाई, तू हिम्मत मत ना हारे, डट्या रह अपनी जगह पे, लोगां ने दिखा, विश्वास रख अपने आप पे, और भाभी का भी हौसला बढ़ा। कुछ ना अमित, इब तो मैं कती टूट लिया हूँ भीतर भीतर। मन्ने ऐसा लागण लगा कि मैं कदे बाप ए ना बण सकूं। भाई, कुछ कोन्या होंदा, बात तने दिल पर मत ना लेवे। चल खड़े हो, नीचे चल। ना अमित, मन्ने उरे बैठा रहण दे, मैं कोन जाऊं नीचे। यार, न्यू सोच, इब तू आड़े रोण लाग रहा है, भाभी ने बेरा लागेगा, हैं? वा के सोचेगी? अरे, उसका तो भी बड़ा दुख सै। किम्मे दुख कोनी अमित, अगर दुख होता ना, तो वा जरूर किम्मे न किम्मे करे। उसने कोई चिंता ए कोनी है, तू माँ बनना है, तने किसे के वंश बेल चलानी है। अरे, उसकी के हाथ की बात सै, वा तन्ने कोन बेरा कितना बड़ा दुख भीतर में ले बैठी है। जै इसा ए रहा गया ना, कदे न कदे इसा दिन आओगा, वो दुख भाभी का मरी बाहर लिकड़ेगा। ठीक सै, मर जा तो, रात कट जा तो, कम से कम मैं और ब्याह तो कर लूं। अरे कम से कम दूसरी आओगी, उसके बालक तो हो जाओगे, म्हारा घर तो खुल जाओगा भाई, म्हारी पीढ़ी तो चल जाओगी। अरे तू अपने अपने बारे में सोचेगा, हैं? इतना घटिया हो गया तू, उसके बारे में तो सोच ले। तेरे ब्याही आ रही है, तने जिस दिन थारा ब्याह होया, मंडप में बैठ के सात वचन दे राखे थे, और उन वचनां में एक वचन यो भी था, हाँ, सुख दुख में तेरे साथ रहूंगा। मैंने दे राखे थे सात वचन, लेकिन मन्ने न्यू थोड़ी ना बेरा था कि मेरी जिंदगी इसी हो जाएगी, मेरी जिंदगी में कदे खुशी ही नहीं आ सकेगी भाई। भाई, सब आओगा, तू खड़ा हो, चल, चल नीचे चलना है, रो मत ना। अमित की माँ, एक बार पाणी ले आइए गिलास। हाँ, हांड गर्मी में घेटवा सूख गया जमा। सुना है के? बाबू आ गया के? माँ भी कोनी घरां, पाणी मांगे, ले मैं ही दिया। अरे कित रह गई? ले आऊं हूँ बाबू, ले। तेरे ते कितनी बार कह रखी है, इस मनहूस थोबड़े ने लेकर मेरे आगे मत ना आया कर, मत ना आया करे। बाबू, मैं आप तो थोड़ी ना आई हूँ, वो तो माँ को। साड़ी तेरे कन मांगा था मैंने, तेरे कन मांगा था के? हैं? इसे बांझ के मैं दर्शन करके राजी नहीं, और तू ले ही ना ठावा है, जद्दा खड़ी हो है। बाबू, माँ को। चुप! अपनी इस गंदी जुबान तो मेरा बापू बता के, मेरे बालक इसे कोना, तेरे बरगे बळद। बाबू, मेरी के गलती? फिर मत ना अठुआवे। और तू, मन्ने सुनी आजकल धर्म में बहुत घणी बिजी हो रही है, हैं? आराम ते टिक जाइए ना, बोटी बोटी कर देंगे तेरी। बाबू, फिर के गलत है? दान करना तो अच्छा होया करे। अच्छा, तू बताओगे हमने दान करना अच्छा है, और तू मान कोतरा हो रहा दान, तू म्हारा पैंडा छोड़ दे ना, म्हारा खातर तो यो है सबसे बड़ा दान होगा। गुठा गुटिया का खेल थोड़ी ना, आज ब्याह कर लिया और काल तलाक दे दिया, मैं कित्ते कोन जाऊं। हाँ, तू क्यों जागी? अरे म्हारे खूंटे बंध जा तू, हैं? अरे को डांगर हो ने, कम से कम हाथ जोड़ के खेत तबाह ले, तेरा के करा गंवार के पैरे। बाबू, किसी बात कर रहे हो? कम से कम तुम तो समझ लो, तुम तो इस घर के बड्डे हो। मन्ने तेरे तो घणी बार कह ली सै, बाबू मत ना कह, अर घर के बड्डे सां नै, तो तू उन बड्डा में बात करने का लायक है कोन्या। के बेरा भगवान ने के बना रखी तू, और म्हारे खोटे कर्मा में लिख दी तू कितना। बाबू, चाय बना ल्याऊं फिर तेरे खातर? तेरे हाथ का पानी पी लिया मन्ने, इसी चाय पीऊंगा। क्यों म्हारे घर उजाड़न में लाग रही है? और डट जा इस घर तै, जब जीवन चाहवै तै, क्यों म्हारे हाथां ते कत्ल करवाण लाग रही तू? और किसे दिन है ना, मेरा दिमाग सही घूम गया ना, तन्ने सुत्ती ने काट दूंगा मैं। ठीक सै बाबू, काट दो, मैं तो राजी हूँ। थारे हाथ खून म्हारा हाथ में लगवाना जरूरी है ना, पर वो नहीं, चली जा तू आराम ते। क्यों जाऊंगी मैं? इस घर में भाज के थोड़ी ना बड़ रही हूँ, ब्याह करके आ रही हूँ। हाँ, क्यों जाओगी? अच्छा खाण ने मिल रहा है, अरे ना तेरे बाप ने उरे धकाए जा नीचे नीचे। क्यों, माणस का की रुखाली होया करे? बाबू, वे किम्मे ना लेके जाते, ना उन धोरे इतना टाइम। बेरा हमने, बेरा है, उरै झोला जा है, जिद भरया जा है अर खाली उल्टा है। ठीक सै। उनका ब्योंत कोन्या, उनका काम ए म्हारे तै चल रहा है। अरे इस मारे तू म्हारै छोड़ राखी ना, इतने सतम करे पाछै कौन अपनी बेटी नै ना ले जा? जरूरी है के उनके आगे सारी बताणी फिर? फिर फूकदी क्यों ना मुंह माथा, अक मन्नै मारे काटे हैं? कोन कहूं मैं किमे भी। मेरे इस घर में डोली आई थी अर अर्थी जागी। मैं कोन जाऊं अपने आप तै कित्ते भी। तेरे भाई इतने जुल्म कर देंगे, तू आप पे चली जागी। तन्नै खुद तेरे पायां पै काढांगे इस घर तै। याद रखिए इस बात नै। और काढे ना काढे, पर मैं जरूर काढूंगा तन्नै। न्यू मान लिए, तेरे नाम का एक कसाई सै इस घर में, और वो मैं सूं। भाभी, क्यों गया, रोण क्यां लग रही है? किमे ना देवर, तन्नै बेरा तो सै सारी बातां का, बता तेरे ते भी कोई लुको है? बेरा भाभी मन्नै। भाई, माँ बाबू सारे एक कन हो रहे हैं, वो तन्नै घर तै काढण की कोशिश करण लाग रहे हैं। पर भाभी, तू चिंता मत ना करे, कदे न्यू ना सोचिए भगवान नै तेरै बेटा कोन दिया। भाभी, मन्नै बेटा समझ तू अपणा। अमित, मैं तो जब तै इस घर में आई हूँ ना, मन्नै तू बेटा ही समझा है। अर जीऊंगी ना जब तक, तन्नै बेटा ही समझूंगी। भाभी, मैं मानू हूँ तू मन्नै अपणा बेटा समझै है, लेकिन अपणी कोख का समझ। देख, माँ बाबू तो भगवान नै कोसण लाग रहे हैं, पर तू मत ना कोसिए। ना ना, पागल हो रहा है के? इतनी कमजोर ना हूँ मैं, अक इतनी जल्दी टूट जाऊंगी। टूटूं कोन्या। बस भाभी, मन्नै तेरे तै यही उम्मीद है, ये किमे कही जाओ, तू इस घर तै पैर बाहर ना टेकिए बस। ना ना देवर, इसे संस्कार ना है मेरे, मैं नहीं जाऊँ आड़े तै कती भी, चाहे किमे हो जा। भाभी, या तो मन्नै देख ही ली, जो कोई और होवै ना, इनके रोज रोज के ताने सुण के, के बेरा कद की हार मान जावै। बात तो तेरी भी सही सै। मैं जब तै इस घर में आई हूँ ना, मन्नै कदे न्यू फील ना होया कि ये मेरे सासू सुसरे सैं। हमेशा मन्नै अपने माँ और बाप के बराबर राखे सैं। भाभी, तन्नै तो माँ बाप के बराबर राखे हैं, लेकिन बाबू का तेरे गेल्या यो व्यवहार करना ठीक कोनी। बता, कौन सुसरा इसा होया करे जो अपनी बहू पै हाथ ठा दे? फिर के हो गया, बड़े हैं और बाबू है मेरा, बाळकां पे मार भी दिया करे तो सही तो है, गलती पे सब ही मारया करे। भाभी, मानू सूं, माँ बाप अपणे बाळकां कै मार दिया करे, लेकिन सुसरा कदे भी अपणे छोरे की बहू कै मार नहीं सकदा। के बात होगी फिर, छोरे की बहू सूं तो, सूं तो आखिर में बेटी है, और बेटी कै तो बाप मार ए दिया करे। भाभी, बाबू मेरी नजर में बाबू कोन्या, जल्लाद सै जल्लाद। तू पागल हो रहा के? इसे काम खातर तन्नै पढ़ाई करी थी के? न्यू कह्या करै, माँ बाप भगवान का रूप होया करै, और भगवान का कदे अनादर नहीं करना चाहिए। भाभी, मन्नै तो कोन्या लागदा, जो बाबू की हरकत देखण लाग रहा हूँ ना, उन हरकतां नै देख के आज मेरे बाबू की मेरे मन में इज्जत जमा भी कोन्या। पागल ना करया करे, ठीक है? तू न्यू कहवै है ना, तू मेरा बेटा है, मैं तन्नै बेटा मानूं अपणा, तो इसी सोच नै कदे अपणे दिमाग में मत लेके आइए। है तो आखिर में तेरा बाप, पढ़ाई लिखाई करवाण लाग रहा, तेरा सारा खर्चा ठाण लाग रहा, वो ही तो करण लाग रहा तेरे खातर, फिर तू या इज्जत करेगा उनकी? के इज्जत करूं भाभी, न्यू कह्या करै, माँ बाप नै देख के बाळक सीख्या करै, अर मैं इन तै के सीखूं? फिर के बात होगी, माँ बाबू सैं तेरे, अर वाए बात सै, देख, मेरे भी माँ बाबू सैं, जो अच्छी बात हो ना, वे तो तू सीख ले, और जो बुरी लागे है, उन्नै छोड़ दे। भाभी, कितनी अच्छी है तू, कौन सी माटी की बण रही है? के बताऊं, मेरे माँ बाबू नै संस्कार इसे दे राखे हैं। कदे भी जब मेरी विदाई होवै थी ना, जब मेरे माँ बाबू नै कही थी, हमनै छोड़, इननै माँ बाप मानिए अपणे, अर मन्नै माने हैं और हमेशा मानूंगी जब तक जीऊंगी। भाभी, तू तो मानण लाग रही है, अर एक मेरा भाई देख, वो तन्नै कुछ भी ना मानदा, उसनै तो तेरा साथ देणा चाहिए। वो आप माँ बाप की ओड़ खड़्या है, अर तेरे पै के बेरा कितने कितने लांछन लगाण लाग रहा है। कोई बात कोनी, मन्नै अपणी गौ माता पूरा भरोसा है, जो करेगी ना अच्छा करेगी मेरे खातर, उसका सिर पे हाथ है मेरे। ठीक सै भाभी, न्यूए भरोसा बणाए राखिए, एक ना एक दिन भगवान तेरी जरूर सुणेगा। हाँ, मन्नै पूरा भरोसा है, कदे ना कदे तो इसा काम होवेगा अक इस घर में दोबारा तै खुशियां आवेंगी, माँ भी राजी रहवै, बाबू भी, अर तेरा भाई भी। ठीक सै भाभी। ठीक सै। खामखा देख लेंगे तो फेर कहूंगी। हाँ, ले तेरे खातर ना टिफिन बणा दूँ मैं। अच्छा। धरी तो इन गुदड़ां में थी, के बेरा कड़ै गई, या लुआरी खा गई अक। के हो गया? के टोहण लाग रहे हो? के हो था अर के टोहूं था? मेरी जिंदगी में कोई सुकून नाम की चीज कोनी, वा टोहण लाग रहा हूँ, मिलेगी? तो अपने घर में क्या चीज की कमी है? सब किमे है। किम्मे कोनी इस घर में, ठीक है? टोहण लाग रहे हो, आगी उरा मनहूस किते की। थम भी ये बात क्यों कहो? माँ बापू तो कहवैं, कहवैं। और के कहूँ, मेरे कर्मां नै रो लूं बैठ के? अरे तन्नै नू बेरा है के मन्नै मेरे यार दोस्तां तै के जवाब देणा पड़ रहा है, नीचा देखणा पड़ रहा है मन्नै उनकै आगै। कमी तो तेरे में है, लेकिन बालक बेरा के कहवैं, अक कुलदीप तेरे में कमी है। क्यों सुणना पड़ रहा है? सिर्फ तेरे कारण। तो इसमें मैं क्या कर सकूं? कुएं में पड़ जा, मर जा, किते रेल के नीचे कट जा। अरे मेरी जिंदगी क्यों बर्बाद कर दी? मेरी हांसदी खेलदी जिंदगी थी, मैं कुण सा कुएं में पड़ूं, नू बता दे मन्नै। कुएं में पड़न की क्या जरूरत है? अगर बालक की इतनी जरूरत हो रही है तो चलो अनाथ आश्रम में भतेरे बालक हैं। मन्नै अनाथ आश्रम का कोनी चाहिए, मन्नै मेरा बालक चाहिए है। अर जो तू कद्दे भी जिंदगी में भी ना दे सकै। आप इस तरियां क्यूकर बोलण लाग रहे हो? आप नू दुआ करो ना कि भगवान हमनै अपने आप पे दे देवे। भूल जा उस चीज नै। तू कदे इसे कर्म लिखवा के कोनी ल्याई, अर ना तू कदे माँ बन सकती, अर ना मैं कदे बाप बन सकूं। अरे कम तै कम तू मन्नै छोड़ तो दे, कम तै कम मैं मेरी जिंदगी तो जी लूंगा, मैं दूसरा ब्याह कर लूंगा, अरे मेरी वंश बेल चला लूंगा, मेरे यार दोस्तां नै जवाब दे दूंगा, बालक हो जाएगा म्हारै। फिर मैं क्यां नाटूं? मैं कुछ ना कहती दूसरे ब्याह की, मेरे होते हंसते भी लियाओ, इतनी परमिशन दे दूंगी मैं तो। तू तो कोनी कहती, लेकिन मैं इस घर में उसनै ले भी आया ना, तो मैं कदे उसतै वो प्यार दे ना सकता जो मैं एक प्यार देना चाहिए। फिर मैं तो नौकर बनकर रह लूंगी इस घर में, मन्नै तो थोड़ा सा आसरा ए तो चाहिए। हाँ, तू तो रह लेगी। अरे तन्नै जगह है कित सै, हैं? तन्नै म्हारी जिंदगी, मेरी जिंदगी, मेरे घर की, परिवार की, सब खत्म कर दिया। जीण का कोई मैं घर तो छोड़ के ना जाऊं। देख, मेरे बाबू भी गरीब सै, उसकी भी इज्जत सै, सारे गांव में न्यू हो जाएगी, फलाने की छोरी घर आके बैठ गई। अरे थारी इज्जत तो इज्जत, म्हारी इज्जत किम्मे नहीं, म्हारी इज्जत का तन्नै ख्याल नहीं। अरे गांव में बेरा के के कहण लाग रहे हैं, फलाणा के छोरे की बहू बांझ है, बांझ। मेरे बाप नै, मेरी माँ नै, मन्नै, मेरे परिवार नै ताने सुनने पड़ रहे हैं। आज हम मुंह दिखाण जोगे कोनी। किसनै कह द्यां, के कह द्यां, अपने कर्म नै रोवां हम। श्याणा, देख, कोई भी लुगाई ना अपनी सौतन घर में ल्याणा पसंद कोना करती। और देख, फिर भी मन्नै कितना बड़ा काळजा करया होगा आपकी खुशी के खातर कि कोई ना, लियाओ आप इस घर में, दूसरा ब्याह कर लियो। और के कर सकूं हूँ मैं? अरे और के करेगी, कर तो दिया इस घर का नाश। मेरे माँ बाप पोता पोती खिलाण खातर तरसैं हैं। तन्नै ल्याण का इस घर में के फायदा होया? बेटे नै माँ बाप नू ब्याह्या करै, अक म्हारे घर की वंश बेल चल जाएगी। और तन्नै इन सारी उम्मीदां पै पाणी फेर दिया। जीण का कोई चारा कोनी रह रहा। खैर, मैं तो सबतै बड्डी गलती अपने माँ बाप की मानू हूँ। जिस टाइम पे तेरे ल्याण की रिश्ते की बातचीत हुई थी ना, मैं उसे दिन मना करया करता, "पापा, माँ, मेरै छोरी पसंद है, मैं अपनी मर्जी तै शादी करूँ।" अर उननै मेरी एक भी बात कोनी मानी। उसे चीज का मन्नै कितना बड्डा पछतावा होण लाग रहा है, तू कदे समझ भी ना सकती। तमने तो पछतावा महसूस हो रहा है, मेरे जी ने पूछ के देखो, मेरे जी में के बड़ा है। तेरे जी का के उठै है, जब मेरी हंसदी खेलदी जिंदगी बर्बाद होगी। अर मैं तेरी काली गाऊं, तेरे आगे हाथ जोड़ूं, तू इस घर तै लिकड़ जा छोड़ के। मैं ना जा सकती। माँ। हाँ, हाँ रे। कंबल ओढ़ी लेट रही है? अरे किसा है के, बुखार चढ़ रहा है भाई मेरे तो रे। बुखार चढ़ रहा है, फिर गोली दवाई ली है किमे? गोली ली थी, दे थी तेरे बाबू ने, कोनी आराम होया भाई। तो माँ टिक्का ही लगवा आंदी, तने बेरा है, बिना टिक्का तेरा बुखार कोन्या उतरे। अरे टिक्का नू कुकर ले आया हूँ इस हालत में, कोसा लेके भी जावे मन्ने ना, उस डॉक्टर ने उरे फूक दे, हैं, उरे घरां लगा जे तो वो। माँ, मैं तो कोन था उरे, कुलदीप तो था, उसने ले जांदी। भाई, वो कुलदीप भी घरां कोन्या। पर माँ, मेरी भाभी तो थी, उसने ले जावे रे। अरे भाई, क्यूँ दुखदी रग पे हाथ टेकै है? क्यूँ मेरा उस मनहूस का नाम ले आगे? मैं दूनी पड़ जांगी, फिर हांडदे रहियो माँ बिना, हैं? हाँ माँ, वा भी तो तेरी बेटी ए है। बेटी? अरे वा मेरी बेटी किसने बना दी? मेरी बेटी ना है, ठीक? माँ, न्यू कहा करे, बहू भी बेटी वर्गी होया करे। भाई, बहू बेटी बराबर होवै है, पर या बहू हो तो। माँ, किसी बात करण लाग रही तू? बहू ए तो है। बहू कोनी, खागड़ सै यो। माँ, इसे शब्द नहीं बोल्या करदे। न्यू कहा करे, माँ बाप ने तो अपने सारे बालक बराबर होया करें। भाई, तन्ने तो बेरा नी के घोल कै खुआ राख्या है, जमा मेर में धस्या रह है उसकी। मन्ने कितनी बार समझा लिया, तू उसका नेड़े ना लाग्या कर, ना जाया कर उसका धोरै। माँ, इसी कोई बात कोन्या। न्यू कहा करे, देवर भाभी का रिश्ता तो माँ बेटा का समान होया करे। भाई, होया करे है, पर या ना तो भाभी अर या ना माँ, ठीक? तेरे तै कई बार कह लिया, खबरदार है जो दोबारा उसका एरा देरा भी लाग गया तो। माँ, तेरे मन में बेरा ना के बात चालण लाग रही है। बता, उसने के खोट कर रखा है ऐसा जो सारे उसके पाछे लागे रहो? उसने उल्टे ला दिए इस घर के। अगर होंदी ना वा इस घर की बहू, तो मन्ने पोता पोती किमे तो खेलण ना देवै रे, लेकिन ना, कोई समाधान कोनी इस खागड़ का घर में। अरे मैं नू कहूँ, क्यों नी लिकड़ कै जांदी इसका गैला, इतनी करां हां बोई गैला, लेकिन या फिर भी नी जांदी, हैं? इन्हें तो हम सारे खाट में घाल दिए। माँ, उसके के हाथ की बात है? ऊपर आला जिस दिन सुथरे दिन ल्यावैगा, सारे काम बढ़िया हो जाएंगे। तू विश्वास रख उस मालिक पे। अरे भाई, ऊपर आला कद सुथरे दिन ल्यावैगा रे, हैं? कद सी आवेंगे वो? नू कहा करे, 12 साल में तो कुरड़ी की भी बोड़ ज्या करे, इस बोई की कद बोड़ेगी? तो हैं? माँ, भाई का ब्याह तो 5-6 साल हुए हैं। भाई, ये 5-7 साल और निकल जाएंगे, हैं? फिर हो लेंगे 12 साल, फिर अरे। तो माँ, तू तो इसी बात करे जणू फिर यो छोरा ना दोबारा भी नहीं ब्याह जाएगा, इब तो दोबारा दे देंगे गेड़ा में को। हैं? माँ, तने भाई भाई की लाग रही है, उसके बारे में भी तो सोच ले। तू एक लुगाई हो के दूसरी लुगाई की दुश्मन क्यों बन रही है? दुश्मन नू बन रही हूँ, लुगाई सै तो कोनी वा, हैं? लुगाई होंदी तो मन्ने भी मेर आवे। अर फिर के छोरा की कहवे है, जाम राख्या अपना छाती पाड़ के, हैं? मेर कोनी आवेगी उसकी, दो आंगल का रोंदा फिरे जावे है, हैं? के कहंदे होंगे उसके बराबर आले दोस्त? कै दिन हो गए उसने आई ना, तेरे तो ना कोई छोरा ना कोई छोरी, अरे कोनी करदे। के के सुन के आंदा होगा बाहर, मेरे भी कितने कितने ताने मारदी होंगी लुगाई। नू देख मैं कुकर ओटू हूँ। तो माँ, या भी तो किसी की जाम्योड़ी होगी, इसके लोग ताने कोन मारदे के, हैं? भाई देख, मेरा हो रहा पहला ही बुखार, हैं? तू मन्ने ये कह करना है ना, और ना मन्ने इतनी सिर पे चढ़ावा कि मैं तेरा भी एक आधा टेक दूं, हैं? अपना काम है ना वो कर ले जो सा, समझ में आगी तेरे बात है? और फालतू है ना उसकी मेर लेने की जरूरत नहीं है मेरा कने। मेर लेण की बात कोना माँ, मैं तो हक की बात ही कहूँ तने। कह राखी है भाई तन्ने हक की बात। नू तो सै कोनी, माँ ने डॉक्टर के ले ज्यूं या डॉक्टर ने उरे लिया, माँ की तो कोई चिंता कोनी तने, हैं? उस खागड़ की चिंता हो रही है तने। माँ। वो निरभाग आ रही है अपने घर में। मैं के ना नाश कर दिया उसने सब क्यां का। अर तू या बात समझदा कोनी। माँ, एक बात और है, तू थोड़ा बहुत धर्म कर्म करया कर, उसते भी शरीर ठीक रहा करे। ओ भाई, मन्ने तो घणे धर्म कर लिए, मैं तो इब निरे पाप करूंगी, मन्ने ना करणी धर्म धर्म। माँ, न्यू कहा करे, धर्म की जड़ हरी होया करे। भाई, तू कोना समझे बेटा, तेरे ना उल्टी पट्टी पढ़ा राखी उसने दिखा, तेरे तो समझ में आंदी ए कोनी माँ के कहने लाग रही है, हैं? आज तक धर्मे तो करदी आने लाग रही थी, सुलटे लाग गए थे, अब वही घर में बड़ी नी, म्हारे उल्टे लागे नी। ठीक सै माँ, तू तो कोन्या मानना बात। चल डॉक्टर के मैं ही दिखा ल्याऊं तने। हाँ, दिखा ले और मेरी छाती भून दे, उरे बुला ले उस डॉक्टर ने, ना चला जांदा मेरे पे। देखो, फोन कर। वाह रे छोरे, तेरे ते तो उम्मीद कोन थी भाई अनु, तेरे ते तो बड्डा है ठीक सै। खुआ दे ढूंढ ने, खुआ दे। तन्ने किसने कही है तेरे ते, हैं? कितना धर्मार्थ बनेगी तू? कोडे धर्मार्थ है? भैंसा का गेर दे, तन्ने बेरा के भाव रहा है गेवा का, हैं? बाबू, फिर के बेरा भगवान ही ने कर्मा ते और देख, औलाद दे दे। देसी घी तो चोपड़ चोपड़। यो खागड़ा ने खुआण लाग रही सै। म्हारे ढूंढ का तो न्यू ने बाडा ला दिया। अर तन्ने तो वो भी ला राख्या सै। बाबू, फिर के होगा? अरे बीस बका रखे, बाबू मत ना कहा कर। ना मेरा जी इसा करा है, तेरी गिट्टी भी बेच दूं मैं। बेशक बेच दे बाबू ने, बाबू ना कहवांगे तो और के कहवांगे? मन्ने कोनी खुआणा इसा बाबू, आई समझ में? खोई जा। मर ले, आगे ना, ना। बाबू जा सो। टिक ले ने, इब तन्ने न्यू ए मारांगे ना, जद तो छोड़ेगी इस घर का पैंडा। दो उठदी कर, दो बैठदी कर। बोल, देसी घी की मैं चोपड़ कै तो ये फूफा खातर रोटी ले आया। मर ले भीतरां ने। और सुणै के? एक बार बेरा ना बेहूदी क्यां में बड़ रही सै। के हो गया? क्यों बिजली पड़गी? बिजली पड़गी? और नाश हो गया ढूंढ का। के नाश हो गया? देख, देसी घी में चोपड़ चोपड़ रोट, अर बाहरणे रेगड़े कोनी हांडे, इनने खुआण लाग रही है, न्यू कही भी लार देंगे इसने। भाई रोई रांड कै जमा शर्म कोनी आंदी के? इतनी बार कह ली, नकटी हो रही है, के करूं मैं इसका? मेरे तो इसका शर्म सै, तू शर्म आने की बात करे है, इसतै बेशरम कोई कोनी। जस्सू शराब वो पाठा दे ना, वा बहू गोली खा के मर जा। अर या मेरे को रोज छत्ता है। इस घोड़ी लंगवाड़ी का करूं के मैं, नू तो बता दे मने, हैं? घेटी में गूठा दे दे। मैं क्यों दे दूं घेटी में गूठा? देवेगा यो घेटी में गूठा, हैं? और तेरी बन्नो देसी में घी चोपड़ चोपड़ कै रोट उनने गोखड़ियां ने खुआन लाग रही। 3 दिन पहले 2 किलो घी लाया था, आधा डब्बा जा लिया नीचे। न्यू जागा भाई। अरे ये भी बैठ के अंडा, ये देंगे इसने बेटे। माँ, रसोई में जाके देख ले, क्या हाल कर रखा उसने। ओट बड़ा टोपिया, शक्कर, वो ओ भाई। गुड़ और वो मिला के बेगी। तू तो परे रहिए बेटा, तेरी तो पहली जिंदगी खराब कर रखी है। किमे करना होगा ना इसका, तेरी मार मार कर जाएगी। नू कह, नू कह, वो गुलगुला तार के गायां खुआऊंगी 10 किलो चून के। हाँ? भाई, आग भागे भी नहीं, 10 किलो चून के गुलगुले रे। तो बाबू, 10 किलो के ना तारेगी, नू बिना घर कुकर उजड़ेगा? सही कहा भाई, 10 किलो चून के गुलगुले तारेगी, तो पीपा तेल में तो ले रहेगी। इसने तो उजाड़ने सै, सोच ली, इस घर का मड़ियामेट करना है। तू कंधा हो बाबू, लेके बैठी ना सुड़की गेर दूंगा मैं। रुक जा, उन लुगाड़े धोरे फोन कर दे, ले जाइए इसने चाल के, एक दिन भी कोन जांदी। हाँ, उनकी छाती पर रखी थी, जिब्बे तो इस घर में दे ही आ। आवां भी सके वे, आवां कदे, आवांगे 5-4 दिन में, टेम लागेगा। आज तक उनके 5-4 दिन कोनी आए सै, कोई चिड़ी का बच्चा चाल के कोनी आंदा, बेरा कोनी, या के तो उन तक कह सै, के ना कह सै। तन्ने नू बेरा बाबू, या मर भी जागी ना, तो भी कोई रांड का रुणिया कोनी आऊंगा ते। ओ भाई। बेरा नी कौन सी निरभाग घड़ी में। इसके खून में ना तू अपने हाथ ना रंगी, मैं तेरी माँ रंग लेंगे। बेटा, कम तै कम अपने घर की वंश बेल तो चल जाएगी, इसने मार देंगे हम, भीतर चले जावांगे तो कम तै कम किसी टिंगरी का परथा करके घर की वंश बेल तो चला लेगा। ना बाबू, तन्ने मेरी एक भी बात कोन मानी, मैं पहले दिन का रोया करता, बाबू, कोनी, मैं मेरी पसंद का ब्याह करूं, ना तो पोता पोती स्कूल में मानूड़ हो जाओ। ओ भाई, ये बात का कर लिए तू, ठीक सै? कुलदीप, ये बात कह के म्हारा क्यों जी दुखी करा भाई? अरे हम भी चाहवां। चोपड़ी चापड़ी रोटी आ जाए। अरे और के रोना सै, देसी घी में चोपड़ चोपड़ खुआवा सै उन रेगड़ियां ने। हैं, गौ माता, इब गौ माता देगी इसने बाल। राशन के बना लिया, जब ये ढंडी दे देंगी के? हैं? ये जय ईसाई धर्म के होए, लोग इनके क्यों लठ मारा है? इनने ना कोई इसी दूध की बाल्टी भरे तो ये धर दे भीतर, ठीक है? जमा उघाड़ी आएगी, जमा उघाड़ी। आप घड़िया धो लिया ले, मैं उसका आगे सिक्कड़ लगा के ताला लगाऊंगा। 2 दिन की उसने काढ भी नहीं दी बाहर, के तो मर जाएगी, और ना फिर। अरे रहण दे तू, हम बैठे सां, आप पकड़ देंगे, वो अपने आप जाके चाल गए। तू बाबू नू एक करी जागा, ना तो किमे करे, ना करे। घर पर जो सब बनता, तो वो कर लियो। मैं तो छिका राखी उस बल्लो ने भी। भाई, तू तो डट जा, इसी परमिशन मत ना दे। जो टिंगर हाथ ठा देगा ना छो छो में, किमे हो गया ना, छोरे की जिंदगी और खराब हो जाएगी, किमे तो पहले। वाह, कोई नहीं काबू मानती किसे का। कौन सी टेम घड़ी में पैदा होई होई है, ये छोरा का कड़ा सुखा दिया, यो छोरा उसने। यो ले आओगा काबू में इसका, यो लठा का काबू में आओगी। ला ली। और क्या है, इतना ही ना काबू में आएगा तेरे पे। ठीक है। कहे जाइए, करिए ना कुछ। मानना हाँ, गौ माता हो सै, पर न्यू भी कोन्या, अगुवाई ना लाल दे देगी खिलावण ने, हैं? इसकी तो बुद्धि भ्रष्ट हो रही है, और गल्ला करन लाग रही है हमारी, हैं? देख के बन गई धर्मात्मा, हैं? सब कहेगा ठेका हमने ना ठा रख्या, और देश बतेरा सै, उनकी भी सही है गौ माता, वह भी कर लेंगे धर्म। हमने तो बतेरा करया, म्हारा आगे नहीं आया। तो नू करे किमे बहाना सा लेके, अर नू कह दे, बेटी, थारे घरां किमे काम सै, अर तू चाल गेल, इसने छोड़ आ किते रास्ते भीड़ भाड़ में छोड़ आ, ये काट है इसकी रंद बोई की। न्यू ना जाया करे। अरे या को कुत्ता बिल्ली कोनी, अक किते छोड़ आवां, को डांगर पशु सा उल्टा कोनी आओगा। अरे इसने तो तंग करके काढांगे ना, इस घर ते इसने नफरत हो जाएगी, जिद्दे बात बनेगी। तंग और कुकर करया करे, मने नू तो बता दे, टूक उसका घेटी तले उतरण कोन देंदे, हैं? कोई ना, कै दिन रहेगी, हद हर चीज की हो है, एक दिन तो जाना पड़ेगा उसने। यो दिन बेरा नी कद आवेगा। सारे काम होंगे, ठीक। मैं तो बावली हो ली, ये दिन देख देख के। एक कोपड़ी चाह की बना के ल्या। मैं तो उड़ै पंचायत में बैठा था 1 घंटा, उड़ै बक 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 बक, मैं सोची चाह पीऊंगा घर नै जाके, या गाल में प्यारी चाह मेरे तै। माणस, तेरै शर्म तो कोनी थोड़ी घणी? मैं नू कहूं बीमार हो रही, मैं कड़े तै चाह बना दूं, मन्ने कोई चाह बना के दे दियो। हैं? तन्ने बेरा कोनी, गोली दे के गया था तू। अरे कुलदीप, मैं तो मखा उतर गया होगा। हाँ, उतर गया, टिक्के बिना उतरे कोन्या। हाँ भाई, एक कप चाय बना के लाइए बेटा, तू तेरे हाथ तै बना के लाइए, मनु ना बतरा लाण दियो पतीले का। देख, इस माणस नै अपनी अपनी पड़ रही है। एक कप मैं भी पी लूंगी दो एक घूंट। अरे मेरे खातर भी बना दिए रे। अरे थोड़ा पाणी और गेर लिए भाई, तेरी माँ भी पी लेगी। मन्नै डॉक्टर के ले चल, ले चल, क्यों उरै मैं मर गई ना, फिर हांडे जाइयो तो। ले जाएगा। कौन सा ही ले जाएगा? चल, चाय पी ले, फिर मैं ले चलूंगा। ले जाएगा। हे मालिक, हे परमात्मा, ठा ले कड़े। हाँ, तन्नै क्यों ठा ले? ये माणस नै ठा ले, जो घर का नाश कर रही है, इसी सत्यानाशण रांड म्हारे घर में बड़ रही। ठा ले, तू और ढूंढ नै उजाड़ दे, ठा ले मन्नै। उजड़ रहा। चलो, राम ईसा की बाट देखण लाग रहा सै। ढूंढ में रहा के सै, उजड़े रहा ढूंढ, हैं? सारे काम हो जाएंगे, एकदम सारे काम सुथरे करके छोड़ दूंगा, टेंशन ना ले। कर लिए। थोड़ा टेम लगेगा। हे राम, हे राम। ओहो हो। जय गौ माता, जय गौ माता। है पड़ जा ना, रात में भी तन्ने डांडे दिखा है, करण लाग रही नींद हराम मेरी भी। श्याणा, मन्ने साची ना सपने में ना गौ माता दिखी, जो मेरी कहना लागे और मेरे तै कुछ देण लाग रही है। तू होगी बावली, तेरे दिमाग में बैठ गया बावला बेटा। अरे मन्ने तो पड़ जाण दे, सो जा, बोल बाली। फिर मैं आपने थोड़ी ना ठाऊंगी। अच्छा, नू किलकी मारे तो नींद आओगी मन्ने। जगाण लाग री गाम ने, सो जा। ठीक सै। ले जाओगी सपने किसे किसे, बेरा मन्ने जिस दिमाग खराब कर दिया, करे नींद हराम मेरी भी। हे के आग लागी तेरे, दसा दिया सारा। माँ। माँ, किमे कोना होया, खुशखबरी है। हैं? यो मुंह और मसूर की दाल? हाँ माँ, तू दादी बनने वाली है। रात ने मेरे सपने में गौ माता भी आई थी। ए बस रहण दे, जाणू सूं तन्ने तेरे ये झूठा ने, म्हारा आगे ना गया कर। के कहवै थी भाभी गौ माता? देवर, गौ माता मन्ने कुछ देवे थी और इतनी देर में मन्ने जाग आगी। यो तो भाभी फिर तेरा सपना पूरा हो गया। नू कहा करे, गौ माता में ना 33 करोड़ देवी देवता वास करया करे। ओ मखा रहण दे पुजारी, इतने स्याणा का, डॉक्टरां का हांड लिए, जब नहीं इसका किमे होया तो ईब के होगा भाई? भाई, बात हो तू बाबू बनने वाला है। के कहण लाग रहा अमित? भाई, सही कहण लाग रहा हूँ। अरे किसने कह दी तेरा क्या किसने बात? इसने बेरा भाई। भाभी ने बताई मेरे तै। तन्ने बेरा के बावल बेटा हो रहा है इसका, बावली हो गया। रात ने भी कोन सोण दे दी मन्ने। रात ने बेरा कोनी ना किसे किसे सपने आओ के ढांडे बाछड़े गा, ये दिखा है इसने। इसका हो लिया दिमाग खराब, पैदल हो ली दिमाग तै या, और आपने भी करेगी या। मैं झूठ कोना बोलती। ए बस रहण दे, तेरी झूठा ने सुण दिया ना हमने कई साल हो गए। हाँ, जब डॉक्टर ने जवाब दे दिया, अरे और तो और इतने बड़े बड़े महाराजा ने बता ली, कद्दे माँ ना बन सका तू। अपनी जबान ने बंद कर। इस बात ने मान ले, कमी सै तेरे भीतर है, तू ना दे सकदी हमने पोता पोती। माँ और भाई, बड़ी बड़ी जबान झूठी हो जाया करे चमत्कार का आगे। और तम मानदे क्यां तै कोनी? एक बार भाभी की मान लो, एक बार डॉक्टर के चले जावांगे, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। ले भाई, एक लाख और गल ला दी, थोड़ी रकम ना फूकी बेटा हमने इस पे। माँ, तमने पहले भी घणी रकम लगा दी, एक बार और मेरे कहना तै ना, तम डॉक्टर के भाभी ने ले चालो। जब इब्बी भी डॉक्टर नाट गए ना, तो मैं थारी बात मान लूंगा, मैं भाभी का साथ छोड़ के थारा गेर हो लूंगा। ध्यान में राखिए, सही कहा है ना, म्हारा कानी हो लेगा ना। ले भाई, यो काम और तू करे ले, तेरा भी मन की लिकड़ जाएगी, और इसकी भी। एक ही माती है तू ओनली। हाँ। तू भी बच जा फिर, क्योंकि सारा कुछ मैं बोल रहा, तू भी म्हारा कानी होगा, देख लिया, मैं तो नोट कर लिया या बात। और तू भी सुन ले, फिर इस घर में नहीं रहनी चाहिए, लिकड़ जी अपना सीधी। बोले मंजूर सै के इबे? हाँ। ठीक सै भाई, तू दिखा ले इसने। जा भाई, ले जा। तू कौन सा? अरे तू भी चले जा। इनकी झूठ फिर तने बेरा ने, दोनों एक के थाली के चट्टे बट्टे हैं ये। इसा बावड़ा कोनी मैं। एक एक चीज डॉक्टर तै बढ़िया ढाल लिखवा के, टेस्ट करवा के जब लाऊंगा। पर तू गेल चल्या जा इसके। हाँ, तो गेल ही जाण लाग रहा मैं। ले जा इब्बे। देख लेंगे। इब्बे की तेरा खेल हो जामेगी या। पैसा लो लिए। ले। तन्ने भी एक घंटा ला दिया चाह में, हैं? एक घंटा के ला दिया, और रसोई में सारा खिंड्या पड़्या था, संगवाया भी है। मैं न्यू कहूं था, सारा घर किस तरह सूना सूना हो रहा है, कित जा रहे हैं आज सारे? कित जा रहे हैं? उस खसमाना ने लेकर जा रहे हैं और डॉक्टर कै। खसमाना ने? उन डॉक्टर के हाथ लेगे, उसके के गोली लागी? वा उल्टी गेरण लाग रही थी और छोटणे छोरे ने जिद कर ली, बोला, "माँ, एक बार मार ले और एक बार चेक करवा आवां।" चेक करवा आवां? बेरा उस बन्नो ने के नया फंड रच दिया। नू बोली, "रात ने सपने में मन्ने तो गौ माता दिखी है और मन्ने तो किमे दे के गई है वा।" और तू उसके फंडा में फंस गई है? ओ खसम, मैं ना फंडा में फंसी, फंस तो वो छोरा रहा था, उसका बहम दूर करण खातर भेजे हैं। ये तो बहम दूर कोनी हो सके, हैं? तन्ने नया घर में खर्चा राखणा, ठीक है? मेरी बात सुन ले, मन्ने तो बहुत कही थी छोरे तै। ले, 1000-1500 और मन्ने बेरा सै कुआं में गेर दिए तन्ने ये। तेरे घर में आईड़ी लक्ष्मी सुहावै कोनी तन्ने। देखी जाएगी इब, जड़ा इतने फूक गए, थोड़े और फूक जाएंगे, कम तै कम वो छोटना छोरा तो अपना हो जाएगा। अपना हो जाएगा? हाँ, नू कही सै, माँ, जै इब काल भी किमे दिक्कत पा जे ना, तो मैं थारे कानी सूं। फिर तो ठीक सै। हाँ। फिर बढ़िया हो जाएगा। फिर तो है ना, इस घर तै काढण में उसने देर कोन लागे। और तू मन्ने बोलिए ला रहा के, नुए जाण देंदी मैं, हैं? या एक ढाल खड़ी थी ना, या दुखी कर रही थी। ओ छोरा काबू में कर राख्या सा उसने। लगवा आई, 1000-1500 पड़ गया होगा चानी में। हाँ भाई, तू बता पहले, तेरा बहम लिकड़्या कि ना लिकड़्या? बाबू, इतने रुपये लागे, पर जो आज रुपये लागे ना, वे सारे सैले हो गए अपने। सैले हो गए मतलब? तू दादा बनने वाला है। अरे, क्यों झूठ बोलने लग रहा है? बाबू, झूठ बोल के के लेना, देख ले पायल तेरी आँखें आगे। अरे, मन्ने के पढ़ लिया है, तू बात के बता दे। दूसरा महीना चल रहा है बाबू, इसमें नू लिख रखी है। अच्छा, चलो बेटी, बढ़िया है, हैं? फिर तो भाई मौज होगी। और मेरी लाडो। ओ गौ माता सही है कहवै थी बेटी तन्ने। माँ, मन्ने तो थम भतेरे समझाए। हाँ। थारे समझ में कोनी आवे थी। ठीक कहती बेटी, तेरी माँ कहती ना, तन्ने सपने में गौ माता दिखी थी, जरूर गौ माता का चमत्कार सै यो। और लाडो, देख, मैं तन्ने कहूँ बेटी, हमने तेरे तै किमे कह दी ना, उसका बुरा मत ना मानिए, क्योंकि माँ बाप बालक ने हमेशा कह दिया करे। हाँ बाबू, मन्ने कदे बुरा ना मान्या, मन्ने तो हमेशा अच्छा ही करा था, और ना मन्ने कदे माँ सासू समझी, और ना आप सुसरे समझे, हमेशा माँ और बाबू ही समझे थे। ना बेटी, आज देख, तन्ने सेवा करी, आगे आगी। अर मैं तो उस गौ माता तै ना माफी मांगू, ए गौ माता, मन्ने माफ कर। की गौ माता कन चलांगे और उसने छानी खुआ के आवांगे, चून ले चालिए। ना, सही कहा है। और मेरी मानो ना, तो वा कदमा आली गौशाला कोनी, उसमें ना सवा मणी ला आवांगे। हाँ, ले भाई। हवन भी करवावांगे भाई। छोरे ने कती मेरे मुंह की बात कह दी। सही कहा है। बेटा, इब तै आगे ना गौ माता का कद्दे अनादर नहीं करांगे। हमेशा हम तो गौ माता की पूजा करांगे। भगवान का घर देर है, अंधेर नहीं भाई। मन्ने तो कही थी, मखा बाबू दान कर लेण दे, के बेरा, अर क्या करे, सारी डॉक्टरां की भी साची ना होया करे। जब ऊपर आले ने देना हो ना, जब वो दे के रहा करे, चाहे किमे हो रहा हो। सही कहा बेटी, इंसान का करया कर्म आगे आया करे। तन्ने अच्छे कर्म करे थे ना, तो तेरा अच्छा आगे आया है। आगे आ गया। बहुत बढ़िया बेटी, तन्ने तो म्हारे भी पाप धो दिए वो धर्म करके। अच्छे इसके थोड़े अपने भी आगे आए हैं, करे इसने और इसने तो सब क्या है कि मौज कर तो दी। सुनी सुनी थी, गौ माता में 33 करोड़ देवी देवता है, आज बेरा भी लाग गया। देख, उन देवी देवता ने हमारे घर में चमत्कार कर दिया है। एक बात और है। हाँ भाई। धर्म, दान, पुण्य करोड़ा ना, कदे भी व्यर्थ ना जाया करे। सही कहा, परीक्षा ले रहा था भगवान अपनी, हैं? देख, इस परीक्षा में से ना आपां तो फेल होए हां और बहू पास हुई है। और मैं तो थारे तै कहूँ, 100% देख लियो, छोरा ही होगा। भाई। ए लाडो, सुन, क्याहें का काम का हाथ नहीं ला देगी बेटी, मैं करूंगी तेरा ए बेटी, हम आप पे कर लेंगे। बात सुन ले, बहू कने एक काम नहीं करवा ले। ना, मैं कोनी करवा। और के माँ बाबू जो काम नहीं करेगी ना, तो फिर ठाली पड़ी पड़ी का दिक्कत हो जाएगी। ओ भाई, कुछ दिक्कत ना होवे। ओ भाई, रहण दे। इब हम अपनी बेटी कन क्यांए नहीं करवावां। हाँ। लाडो, तू इब आराम करिए। इब तो तू ऑर्डर दिए आप कर लेंगे कि माँ, मेरा यो खाने में जी करे है, वो आओगा बेटी तेरे खातर। और बात सुन कुलदीप, आगे तो है ना, बरोटी तू ले आओगा डांगरां की। ठीक सै, ले आऊंगा बाबू। और डांगरां ने भाई तू नहीं रहा होगा, और मैं घर का करूंगी सारा। ओहो, पानी पात तो मैं भी प्या दूंगा, नवा धोवा दूंगा। हो गया काम बेटी, ले घर में के रह गया? एक चीज ना नाट जियो। तड़के सांझी नै मैं इसनै घुमाण खातर ले जाया करूंगा। ओ भाई, घुमाण खातर भी ले जाइए। घुमाण कड़ै ले जाएगा, बस बुसां में कोनी जाणा। हाँ, बावली। हाँ। सब तै पहली करण आला काम तो कर ल्यो। एक गौ माता अपणे घर में ल्यावांगे। गौ का वास घर में हो गया ना, सारी देव देवता म्हारे रहेंगे। सही कह है। देख, या भूल नहीं करनी है भाई। सब तै पहले तो चाल, एक गौ माता ल्यावांगे अपणे घर में। तो बाबू, फिर वो अमेरिकन आली कोनी ल्याणी, देसी गां ल्याणी? अरे देसी ल्यावांगे, वो अमेरिकन आली क्यों ल्यावांगे भाई? चमत्कार तो देसी गौ माता का यो है। करो, तम है ना, गां ल्या। जा, देख बहू नै, देख। जाऊं मैं। अरे जा नै। ए, कड़ै गई? चल, कुलदीप, आपां गां देख के ल्यावांगे। अर बेटा, तू पाणी पूणी दे दे। धर दे। चल, आपां आज गां ल्यावांगे पहली, और काम पाछै करांगे।